बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वडी आए सरकार गफ्फार जी, धनी पाक परवर 170 जी। कना इश्क अगही करे सो कमाल, उपायो त आदम बनाए बहाल। मिड़ई मुल्क ते जाब ताब थिया, जिहीं पाण भायो से तड़ जीविया। एॾा शरफ तंहिंखे ॾिना जीअं जवार, जीअं शान तंहिंजी उपाए हजार। कपेंदड़ त काफ़िर थिया मुसलमान, घणे छा ॻणाईंदो बंदो उन बयान। वॾाईअ धणीअ जी पसण खां परे, मथे साबरन जे करम थो करे। नबी नूह हो तार तूफ़ान में, वराए रखियो रब आशान में। बचायाई इब्राहिम आड़ा हुमा, सलामत यूसुफ निखतो चाहुमा। लधाई वरी तख्त छट ताज खां, बचो साहो जूनस मची खाज खां। शिबर क्यो अयूब साबिर थियो, मथस करम नबियन ते कादिर कयो। जिहीं जो खुदा पाण हमरा थिए, तिहीं जो ॿियो केर बदखाउ थिए। जिहीं खे खुदा ॾे थो सख़्त ॾे, तिहीं खे वरायो खटूं तख़्त ॾे। खुदा जी उम्र ते राज़ी रहन, औखियां पोइ सो की सिगा सुख थियनि। संदो तंग तौफ़ीक ताणे बद, अज शरीयत मथे कदम काबू रखज। जीअण ॾींहं थोरा वेंदे तो मरी, अतई कान हुन खां ॿी का गली। अझा अरबी मथे मूं इनायत करे, मरा मां पछाड़ी में कलमो पढ़े। हक़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु